अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर फकन के। प्रदेश के मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ल दिए हे दुर्गाष्टमी अउ महानवमी के बधाई। मां दुर्गा ले प्रदेशवासी मन के सुख समृद्धि अउ खुशहाली के करिस प्रार्थना। 23 अक्टूबर के कोरोना संक्रमण के मिलिस 2450 नवा मामला। प्रदेश भर म आठ लोगन के होइस मौत। एके दिन म 2440 लोगन होइन कोरोना मुक्त। कोरोना ल लेके स्वास्थ्य मंत्री के आए हे बयान। निजी चैनल ले गोठबात करे के बेरा कहिस, अभी नइ टले हे खतरा, जाड़ म रही कोरोना संक्रमण अउ बगरे के संभावना। मरवाही उपचुनाव म पुरजोर ले लगे कांग्रेस पार्टी के प्रचार बर गृह मंत्री पहुंचिस मरवाही, कहिस अब मरवाही के दशा अउ दिशा तय करे के लोगन ल मिले हे मौका। दंतेवाड़ा के दुआली कारका के जंगल म डीआरजी जवान मन ल मिले हे बड़का सफलता। जंगल भीतर नक्सली मन द्वारा छुपाए गए नक्सल सामान के जखीरा करे गइस जब्त। गरियाबंद जिला के छुरा क्षेत्र म एक बाइक सवार युवक ऊपर जंगली हाथी करिस हमला। दंतैल हाथी के आघू म आए ले हड़बड़ा के गिरिस युवक, युवक ल कुचर के हाथी उतारिस मौत के घाट। 4 दिन पहिली लैलूंगा क्षेत्र के जंगल म अर्धनग्न अउ बेहोशी के हालत म मिले महिला के केस म पुलिस पाइस सफलता। ब्रेसलेट अउ सर्विलेंस के आधार म आरोपी ममा भांचा तक पहुंचिस पुलिस। महिला अभी भी हे गंभीर हालत म बेहोश। गरियाबंद म आदिवासी समाज के लोगन विरोध जतात हुए निकालिस रैली। 15 सूत्रीय मांग ल लेके कलेक्टर ल सौंपे गइस ज्ञापन। तिल्दा नेवरा क्षेत्र म प्रदूषण बगरैया फैक्ट्री के आसपास के गांव वाले मन संग छत्तीसगढ़िया क्रांति सेना करिस विरोध। फैक्ट्री खोले जाए म आघू उग्र आंदोलन के देहे गइस चेतावनी। नशा के खिलाफ पूरा प्रदेश म चलत कार्रवाई के रायपुर म घलो मिलत हे प्रतिसाद। चेकिंग के दौरान पुलिस एयरपोर्ट चौक ले 3 किलो गांजा ल करे गइस जब्त, तीन आरोपी होइस गिरफ्तार। बेमेतरा जिला के साजा ब्लॉक म सुरही नदी के तट म बसे देऊर गांव, जिहां बिराजे हे मां महामाई, जेन जिला सहित प्रदेश म आस्था के केंद्र हे, जेकर कई सौ बरस के अपन इतिहास हे। ये मंदिर म आम मनखे के संग बड़का नेता मन के भी आस्था के यह केंद्र हे, जेमा प्रदेश के कृषि मंत्री रविंद्र चौबे, सांसद विजय बघेल, सांसद संतोष पांडे सहित कतको नेता अपन कोनो काम के शुरुआत बिना माई के माथा टेके बिना नइ करय। माता के मंदिर दक्षिण भारतीय शैली म बनाए गे हे, जेन इखर सुंदरता म चार चांद लगा देथे। मां के दरबार म दुनों पाख म मां के भक्त मन अपन आस्था के दीप प्रज्वलित कराथे। वहाँ माता के भव्य मंदिर हे अउ ओला खुदाई करे से मिलही करके, तो हमर पुरखा मन काफी प्रयास करके ओला वहाँ से ला के यहाँ स्थापित करे गिस देऊर गांव में। पलारी के देसी शराब दुकान म रात कन 20,000 रुपया के होइस चोरी। चोरी करइया आरोपी के नइ चले हे पता। सीसीटीवी के अनुसार बिना कुर्ता पहिने आए रहिस चोर। पाछू के दरवाजा के ताला ल तोड़ के दिहिस चोरी के घटना ल अंजाम। मुंगेली के जिला पंचायत अध्यक्ष लेखनी सोनू चंद्राकर ह पंचायत प्रतिनिधि मन संग मिलके लोरमी एसडीएम नवीन कुमार भगत ल हटाए बर मोर्चा खोल दिए हे। कलेक्टर पीएस एल्मा ल ज्ञापन देत हुए मांग करे हे कि 3 दिन के भीतर कार्रवाई नइ होही, त फिर से उग्र आंदोलन करे जाही। ज्ञापन म लिखे गए हे कि एसडीएम जनप्रतिनिधि अउ आम जनता के शिकायत ऊपर कोनो कार्रवाई नइ करय। एसडीएम ह कोनो भी जनप्रतिनिधि के फोन घलोक नइ उठाए। आरोप हे कि वन अधिकार पत्र अउ पीडीएस के दुकान के आवंटन म जम के भ्रष्टाचार होए हे। गांव म अवैध शराब बिक्री जारी हे। पटवारी मन ल 6 दिन ग्राम पंचायत मुख्यालय म रहना चाही, जो रहे नहीं, जेकर कारण आम लोगन ल भारी परेशानी उठाए ल पड़थे। जंगली सुअर पकड़े बर बिछाए गए करंट ह लिस बेकसूर लड़का के जान। करंट लगइया मन डर के मारे पहाड़ ऊपर दफना दिहिस लाश। रायपुर क्राइम ब्रांच अउ करतला पुलिस ल मिलिस बड़का सफलता। आरोपी मन आइन पुलिस के गिरफ्त म। बीते रात रायगढ़ जिला के घरघोड़ा के मां बंजारी ज्वेलरी शॉप म दीवार तोड़ के सेंधमारी करके चोरी के वारदात ल अंजाम दिए गइस। पुलिस चोर मन के पतासाजी बर सीसीटीवी फुटेज खंगाले सहित पूछताछ म जुटे हे। फिलहाल मेन मार्केट म सेंधमारी के वारदात ले कानून व्यवस्था ल लेके सवाल उठत हे। रायगढ़ के महिंद्रा शोरूम ले ट्रायल म निकले एक्सयूवी के जिंदल चिरई पानी करा ट्रक के पीछे टक्कर मार के होइस जबरदस्त दुर्घटना। दू झन गंभीर रूप म घायल, जिंदल फोर्टिस हॉस्पिटल म चलत हे इलाज। जशपुर जिला के टानगर म चपरासी के नौकरी लगाए के नांव म ठगी करइया महिला ल पकड़े म पुलिस पाए हे सफलता। चपरासी के नौकरी लगाए बर 1,10,000 के करे रहिस ठगी। मुख्यमंत्री के मासिक रेडियो कार्यक्रम लोकवाणी के 12वां कड़ी 8 नवंबर के करे जाही प्रसारित। छात्र छात्रा मन ले पढ़ाई, भविष्य अउ खेलकूद विषय म करही चर्चा। 28 से 30 अक्टूबर तक दर्ज कराए जा सकही अपन सवाल। विधानसभा विशेष सत्र के पहिली 26 अक्टूबर के होही भूपेश कैबिनेट के महत्वपूर्ण बैठक। कृषि कानून म चर्चा करके लग सकत हे मुहर। सत्ता पक्ष अउ विपक्ष म कृषि कानून ल लेके जारी हे उठापटक। पीसीसी चीफ मोहन मरकाम ह शराब के रेट वाले मामला म बीजेपी के वरिष्ठ नेता मन ऊपर करे हे पलटवार। मोहन मरकाम कहिस, हमन नइ पियन शराब, तभे हमन ला नइ पता हे शराब के रेट। प्रदेश भर म महाअष्टमी म होइस देवी के पूजा अर्चना। बेमेतरा म भी लोगन के रहिस भीड़, फेर कोरोना ला देखत हुए खास एहतियात बरतत हुए करे गइस देवी के दर्शन। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनौला पहेली म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। अब बेरा हो चले एक ठी छोटकन ब्रेक के, फेर आप मन देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36।